ব্যবস্থা করি দাও আল্লাহ বিদেশে বহুত ভাই হল আসি যখন কষ্ট পাল খাস খাপ নেই তারা খাস খাবার ব্যবস্থা করি দাও আল্লাহ তারার ঘরে তোমার কুদরতে হেফাজত করো যারা বিদেশ থেকে তারার ঘরে তোমার কুদরতে হেফাজত করো আল্লাহ মাহফিলের কিয়ামত পর্যন্ত জারি রাখো না কথা ইলমে তারা আমল করিবেন তৌফিক দাও আর এখন মক্কা মদিনায় যাইবেন তৌফিক দাও আল্লাহ হজ উমরা করিবেন ব্যবস্থা করি দাও আর কত কোটি কোটি দরুদ সালাম হাদিয়া করা হবে রওজা পৌঁছাই দাও আল্লাহ তুমি বলে বাবা বড় কষ্ট দেন এই বলের সহি বুঝদান করো আল্লাহ বাবা বড় অভিশাপ তুমি বলের হেফাজত করো আল্লাহ যেগুলো স্বামী স্ত্রী মিললে এই মিল মহব্বত দান করো আল্লাহ আল্লাহ দয়ার মেহরবানি করি যারা এই মেহমিল্লার কইছি কষ্ট করি আল্লাহ আল্লাহ তারা আরো বালা করি বললে তৌফিক দান করো বিদেশটা বাইরে বহুত সাহায্য মেহরবানি করছি আল্লাহ খুশি করে দান করছি আল্লাহ এই সাহায্যের সব দ্বারা এই সাহায্যের দ্বারা তারা দুনিয়া খারাপ বালা করি দাও মাওলা আল্লাহ সব তারার গ্রুপ বের খবর মধ্যে বকশি করি দাও এই সূরা ইখলাস চললে এই সব বিনার আমি একজন গ্রুপ বের খবর মধ্যে বকশি করি দাও আল্লাহ তো আল্লাহ কাদিয়ে সুদাত করো আল্লাহ কলব জাকির দে মুঝে और रोने वाली आंखों दे ताकि मैं रोता रहो तेरी रज़ा की वास्ते शराबे मोहब्बत पिला दे खुदाया मोहब्बत की आदि जला दे खुदाया गुनहगार है आप मगर तेरे बंदे कहर की नजर से हटा दे खुदाया गुनाहों की किश्ती डुबा दे खुदाया तू दरियाए रहमत बहा दे खुदाया हर घड़ी देने को तू तैयार है जो न मांगे उसे तू बेजार है तू गनी है और हमें बेनवा कौन पूछेगा हमें तेरे सवा हर तरफ से हो के गमगार कबा आ पड़े अब तेरी दर खुल गए की हाजत रवाए तो जा तेरी दर को छोड़ कर जाओगा अल्लाह तुम मोहब्बत तुम मुझे बोली दे पर अल्लाह तू यार फैले हल्ला हाथ कर अल्लाह तुम्हारे भाई बोले तो कुल बोली अल्लाह अल्लाह तू यार दौरा दौरा बोला अल्लाह तुझे मोहब्बत दिल तुल भाई मेरे तुम्हार मोहब्बत आर दिल सृष्टि करी दाना अल्लाह तुम्हार हाबिब मोहब्बत दिल पैदा करी दाना अल्लाह तो यार मेहरबानी करे आर दौरा कबूल करी दाना अल्लाह बहुत दाया आसन बसरी में शवाया बहुत दाया अजीजुल हक बोली बासवाया रब्बना या रब्बना कर ले तू कबूल मेरी दुआ हंसे अवतर हो गया है आलम जिला शादी का कर दे बिना दे रोता ये दाद का सुन ले मौला मेरी फरियाद को मेरे वाल मेरी अल्लाह कबूल कर दे क्यों डर लग रहा अल्लाह को कभी ना अल्लाह तुझे किसे खबर नहीं हो अल्लाह खबर लेते हुए मारे तो ही जाना अल्लाह जहन्नम कठिन अज़ाब के सज्ज के मौला अल्लाह जहन्नम तो खलासी दा अल्लाह खबर अज़ाब आसान करी दा बहुत मुश्किल है आसान करी दा पतिगदर मौतुल हेफाजत करो खुदा सत्तर सद्दक़े गुंडा सद्दा बदमरतना बसना जरा दुश्मनी करे तारा हिदायत करो अगर जरा हासद करे तारा हासद करे बसना तारा दिलेर हासद बहुत तारा दिलेर भाग करी तारा या अल्लाह दिलेर भाग परिष्कार दिल लेके द्वारा देवे व्यवस्था करी तारा अल्लाह बेशी बेशी जिकिर करी ना पड़े तारा मौला रब्बाना या रब्बाना या रब्बाना कर ले तू मकबूल मेरी ये दुआ या अल्लाह इतना गरीब वाला मन पूरी अल्लाह
যায় হরাতারের দিকে যায় আর কোনো কথা মাফ করতে হবে বাসুক বাচ্চার রুসিল আলাদ দিকুনা কথা মাফ করতে হবে ইয়াল্লাহ বরদান রসিল বাবুনা রসিল আলাদ করে কবুল করি আল্লাহ জোয়ান বেয়ল নবাজি জোয়ান বেয়ল রসিল আলাদ করে কবুল করি আল্লাহ আল্লাহ এই মাহফিল তাকে আমি জানি রাখো আল্লাহ এই ওয়াসাল হেদায়েত জাত রসিল আল্লাহ بجود سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين بشهادة الله لا إله إلا الله محمد رسول